अरे मारे हरि है बन रा वटिया रे, सुआ तने किसन मिले तो कहजे। दोस्तों, RB song studio Bhuraram को सब्सक्राइब करें। दोस्तों, RB channel को सब्सक्राइब जरूर। संत चंद्र भगवान की। अरे सा, हाँ सा। हाँ सा। तो अब रुक्मणी जी सुए ने हमजावे। अरे। मारे हरि है बन रा सुआ रे, तने किसन मिले तो कहजे। कहजे। ए सुआ, तू भगवान रा हमचार लेन आवे। हाँ। तो देख थारी केड़ी महिमा करूं। केड़ी वजड़ी। के तने हथाळी में चूण चुगाऊं, सोने री कटोरी जळ पाऊं। पाऊं। थारी सोने सूं चोंच मड़ाऊं, रूपों से पोंख जड़ाऊं। जड़ाऊं। इतरी बात सुआ रे मने पाछो आने कहजे। कहजे। तो सुओ कोना पर उड़ियो है। अरे। तो जिनारो ने जावतां कोई टेम लागे? हाँ, कई को लागे। झट द्वारकापुरी पूग गयो है। अरे। तो जा कृष्ण भगवान रे कने बैठो है, भगवान मन विचार कियो, भळे केड़ो कागद आयो। हाँ, हाँ, केड़ो आयो भळे। तो वो खोल ने पढ़े। अरे सा। ओ भगवान विचार कियो के दो दो कागद आ गया, आपां आज अठे ही बैठां। हाँ, तैयारी करी कोनी। तो भगवान तो आपरे बरात री तैयारियां करे। अरे सा। और अठी रुक्मणी जी विलाप करे, हे भगवान, आप तो एक कागद रो कह्यो। हाँ, दो दो भेज दिया। मैं दो दो कागद लिख दिया हूँ। अरे सा। ए राजा, आवो कोनी, कोई बात है। अरे सा। दिन थोड़ो रियो, हमें मारे ने तो नहीं हुए। हाँ, कणा आप। तो रुक्मणी जी कोई कहवे, कोई भगवान ने याद करे। अरे रुक्मण पतियां लिख लिख यारी, मने किया भूलो गिरधारी। रुक्मण। आ बाई रुक्मई एड़ी कीनी, शिशपाल ने पाती दीनी बाई। आ जान ले आयो शिशपालो, रागस वंश चंदेरी वालो जान। दोस्तों, RB song studio Bhuraram को सब्सक्राइब करें। आ राजा भीम तोने बुलवाया, ते इतना क्यों घबराया राजा? आ सरवर अंधी तीरा माने, वचन दियो अब भूला जाने। कृष्णचंद्र भगवान की। अरे जियो सा, अरे सा। तब रुक्मणी जी विलाप करे। हाँ सा। हे भगवान, मैं तो दो दो कागज भेज दिया। हाँ, आज आप आया क्यों नहीं? रुक्मण पत्तियों लिख लिख हारी, मने क्यों भूलो गिरधारी। गिरधारी। बाई रुक्मई अड़ी कीनी, शिशपाले ने पाती दीनी। दीनी। आ जान ले आयो शिशपालो, राक्षस वंश चंदेरी वालो। वालो। ए बापजी, इनो डर लागे के आओ क्यों कोनी? हाँ, फुर्ती आओ कनी। यार, एड़ो डरने रो काम कोनी। हाँ। मारे पिताजी थारो हामी है। अरे सा, क्यों डरिया आप इतना? राजा भींव थाने बुलवाया, फिर थे इतना क्यों घबराया? घबराया। यार, एड़ो डर लागतो तो पहला मने वचन क्यों दिया? हाँ, वचन दिए क्यों एड़ा करड़ा? सरवर हंदी तीरों माने वचन दियो और हमें भूला क्यों ने? कोने? अब जे नहीं आवोला गिरधारी तो मर जाऊंली खाय कठारे। आखिरी समय में शिशपाल जी रे हाथे शादी हरगज नहीं करूंला। हाँ। आप नहीं पधारिया तो कटारी खान मरूंला। अरे सा। इण प्रकार विलाप करे है। हाँ सा। और अठी कृष्ण भगवान बना बणे। अरे। बढ़िया। बना दो। ए इण आळदी रो रंग सुराग निपजो माळ रे। दोस्तों, RB song studio Bhuraram को सब्सक्राइब करें। अरे आ तो चढ़े चढ़े किशन जी रे अंग, निपजो माळ रे। श्री कृष्ण सिंहासन बैठा, सखियों बनो बणावे ओ राज। राय श्याम सिंहासन बैठा, सखियों बनो बणावे ओ राज। रतन जड़ित रो हार सोवनो, कृष्ण रे गले में पहरावे ओ राज। दोस्तों, RB channel को सब्सक्राइब करें। 56 किरोड़ जादू मिल बैठा, सखियों मंगल गावे ओ राज। राय श्याम सिंहासन बैठा, सखियों बनो बणावे ओ राज। कृष्णचंद्र भगवान की। जय हो। अरे सा। हाँ साहब, कृष्ण भगवान बना बणे। हाँ सा। के राय श्याम सिंहासन बैठा, सखियों बनो बणावे। बणावे। रतन जड़ित रो हार सोवनो कृष्ण रे गले में पहरावे। पहरावे। 56 किरोड़ जादू मिल बैठा और सखियों मंगल गावे। तब उण जगह कृष्ण भगवान री बारात में मनोहरा बीजी कुण करे? हाँ सा। के नारद जी महाराज। हाँ, आगे है नो। लौंग, सुपारी, इलायची। अरे। लिरावो सा। हाँ, डोडी रे मनवारो। तो पूरी जवान ने मनवार कर। अरे। और पाछा कृष्ण भगवान कने बैठा है। हाँ सा। और कृष्ण भगवान ने कहे, बापजी, ओहो, आपरी जवान कोई बणी है। जाणे देवताओं री जवान बणी है। हाँ, जैड़ी बणी। कृष्ण भगवान कहे, देवता में अठे कोई फर्क है? अठे कोई फर्क है भाई? कहे, बापजी, जवान तो बणी जैड़ी बणी है। हाँ। पण एक देवता तो जवान में ऊपे कोनी। हाँ। क्यों, कुण? अरे। कहे, गजानन जी। क्यों को ऊपे नी? को जाए। के को जाए? अरे। क्यों? के यों रे लंबी सूंड, हाँ। मोटा कोन, कोन। पेट मोटो, अरे। जीमे घणो। हाँ सा। सूंड सुंडालो, दुंद दुंदालो, मोटा मस्तक कोनो। कोनो। के गणपति जी ने हाथे लिया तो भूंडी लागेली जोनो। जोनो। यों ने हाथे लिया तो थारो हेंगो रो भूंडो लगावे। भूंडो लगावे, अरे सा। तो के भाई यों ने अठे राख दो। हाँ, करो। कोजो लगावे तो यों ने हाथे लो ही मती। हाँ, अठे राखो। के यों मारे कहे तो रे कोनी सा, आप कहो जणो होय। जणो रे। तो बुलाओ गजानन जी ने। अरे सा। तो गजानंद जी ने बुलाया और कृष्ण भगवान कहे, गजानंद जी, मैं तो जाऊं परणीजण वास्ते। हाँ। सब देवी देवता हाले जोन। अरे। अर आ तीन लोक री गादी 3 दिन वास्ते खाली रही। हाँ। तो आपने अठे रहणो पड़ी, रुखाळो। अच्छा। गजानंद कहे, सा, आपां तो नहीं रहो। थारे भाई बैठा हलधर जी, अंदर राख दो। हाँ, अंदर राखो नी। कह रे, तू केड़ी बात करे गजानंद? मने तो पूरे देवता में, सब देवता में एक थारो ही विश्वास है। हाँ। देखो भाई, अठे रह जाण तो टेम है, नहीं तो पछे हूँ नहीं रहे और तो कोई। हाँ, इणा आगे जोर कोनी। गजानंद जी मने विचार कियो। अरे। सब देवता में एक आपणो ही विश्वास है। हाँ। तो आपणे उठे जान करणो ही कोई है। हाँ। उठे आपणे ठा है आगे जोन आयोड़ी बैठी है। हाँ, अम्बेड़ा वही होटो रा। अरे। आपणो भारी शरीर है, नहाईजे नहीं, करीजे नहीं, अठे ठीक है। हाँ। गजानंद जी कहे, रह तो जाऊं सा, पण अठे भंडारी चाबी है, मने होम तो। तो हाँ, चाबी बोले आप ले लो। अरे। अब कृष्ण भगवान 50-60 एक खोटी चाबियों कमरे बंधा दी। वाह। गजानंद जी आपरे खुशी खुशी जान विराजमान हो गया सिंहासन ऊपर। अरे सा। सो जाओ तब दीजिए। हाँ, हम तो जाओ, जाओ। अब कृष्ण भगवान री जोन उठे रवाने वे। अरे सा। नारद जी महाराज मन विचार कियो, कुंदनापुर में तो आप आपणो नारदपणो करन आया। हाँ, आगे। पण अठे भगवान ने कोई ठा पड़ी। हाँ, अठे कोई ठा पड़ी, अठे करनो। तो भगवान री जोन रवाना हुई है, अरे। अर नारद जी महाराज पाछा आया है। वाह। गजानंद जी के, महाराज, आप अठे कीं करो, जोन गई कोनी कोई? हाँ, कोई बात है। के हूँ जोन कीं कर जाऊं? मने कीं कर आवड़े उठे एकले ने? हाँ, आवड़े कोनी। क्यों? अरे, जोन ही घणा ही आनी। के कितना ही घणा हुवे तो कोई भाई, भाई नेड़ो को वे। अरे सा। तू शंकर रो, मैं बिरमा रो, आपां दोनों भाई। भाई। थने जोन नहीं लेगा जणो मने रीस आई। आई। हूँ तो नहीं जाऊँ भाई। हाँ। अरे गजानंद जी के, महाराज, हूँ तो अठे रियो रुखाळो। हूँ जोन कीं कर हालूं? हाँ, तो सब देवता में एक मारो ही विश्वास है। हाँ। आपने तो जोन पधारणा हो। अरे सा। नारद जी महाराज के, कईं कोनी, हूँ तो जाऊँ भरोसा, पण थोड़ी भूख लागी, थोड़ो प्रसाद कर लो, पछे जाऊँ। हाँ, चलो, बात। गजानंद के, प्रसाद थोड़ो क्यों, बोले, धाम जीमो कोनी, चाबियां है आपणे कन पड़ी भंडारी। नहीं, अरे सा। तो जणो प्रसाद करा दो। करा दो। हमें गजानंद जी खोले तो लागे नहीं। लागे नहीं, एक ही ताले रे। अरे सा। सब कमरा हंभाळ लीना, सब ताला खोल लीना। खोटी। पण सब चाबियां खोटी। अरे सा। गजानंद जी कहे, यूं क्यों करो? यूं करते करते एक कमरो खुलियो। अरे। वही थेपड़ियों भरी है। वाह। नारद जी कह लो। अरे सा। गजानंद जी कहे, बाड़ा चाबियां हैंग मने हूंपी, बात कोई, ताले रे लागे क्यों कोनी? हाँ, कईं बात। नारद जी महाराज के, चाबियां थाने हूंपी है, ये सब खोटी है। थाने चाबियां थोड़ी हूंपी है। हाँ, खोटी चाबी। थाने तो कोजा जोन अठे लारे राख्या है। हाँ। भगवान जावे अन लारे माया अठे थोड़ी रे। रे कोनी। मने कोजा जोन राख्यो यूं। हाँ। के हाँ सा, तो जणो के हमें भगवान ठा पड़ जाए। जय जय किसान रे। तो गजानंद जी रे सवारी है ऊंदरा री। वाह। ऊंदरा ने हुक्म दियो, थे जाओ, अरे। भगवान री जोन रे आगे जमीन सब पोली कर दो। वाह। जो रथ आगे जा नहीं सके। अरे सा। तो ऊंदरो कोई करियो है। अरे सा। के जमीन पोली करनी है रुकी हुई है। अरे। अब भगवान रो रथ है, जमीन रे मोय जा पण आगे नहीं हरके। हाँ। अरे। जड़े नारद जी महाराज पूग गया लारे। हाँ सा। नारद जी महाराज के, बाप जी, अजे अठे कीं करो, बाप दिन थोड़ो रियो है। हाँ। के बाड़े अठा नी, रथ आगे हिरके ही कोनी। हाँ, वो तो रथ आगे हिरके ही कोनी। अरे तो कहे, तो ऊंदरा कीं फिरता दिए, वो रूठ को नहीं है कठे, तो लारे छोड़ना है तो। हाँ, वो नहीं। के बाड़े मने एड़ो विचार लागे। तो जणो उन्हें मनान लावो। हाँ, नहीं ना, रथ आगे हिरके कोनी। नारद जी तो खुद रूठा ना आया ही, ठा ही जो है। कृष्ण भगवान कहे, नारद जी, थे हाथे हालो जणो, मैं एकलो मंदनो मुश्किल। हाँ। तो कहे, हाँ, हाथे हालो पर हालो क्यों नहीं? अरे। तो नारद जी महाराज कृष्ण भगवान दो ही पाछा आया है। हाँ सा। और गजानंद जी री मनवार करे। अरे। के गजानंद जी, आपने जोन पधारनो पड़ी। हाँ, हालनो पड़ी हमें। क्यों सा? पहला तो अठे रुखाळो राख्यो। हाँ, हमें को हालो। के नहीं, हमें तो आप तो पधारो जणो होई। के सा, मैं तो नहीं हालो। मैं तो आप इतनी देर गया न आया न जड़े मन लागी भूख। हाँ। इन वास्ते तो थे लारे छोड़ियो के मोटो पेट है। हाँ, को तो लगाई। जीमो घणो इन वास्ते। अरे। तो हमें मने भूख लागी, मने तो पहला जिमाओ। हाँ सा। तो हालूं जोन। जड़े नारद जी महाराज कोन में भळे कह दियो की। हाँ सा। कि हमें मांगणो जको मांग लेजो, नहीं तो पछे चूकी पछे चौरासी है। हाँ। तो कृष्ण भगवान कहे, दिन थोड़ो रियो है, तो मांगणो जको मांग लो, हालो जल्दी करो। हाँ, फुर्ती करो बात। गजानंद जी के, 100 मण मूंग, 125 मण चावल, घिरत निवेवण लावो। लावो। इतना रो मैं करूं कलेवो और पछे मने परणावो। बड़े। तो जोन हालो। नहीं तो मैं तो नहीं हालूं सा, क्यों थे सब देवी देवता परण्योड़ा, कृष्ण भगवान परणी जाई उठे, हूँ एक कंवारो। एक कंवारो, बस मने कुछ भी परणायो। पछे मारो को तो को लागे ने। अरे सा। नहीं तो परण्या परण्या जोन पधारो, मने गाळ कंवारे ने गावे। गावे। कुंदनापुरी सखियों मने काळी कुत्ती परणावे। परणावे। मैं तो नहीं हालूं सा। कृष्ण भगवान कहे, नारद जी, हमें कीं करो? नारद जी कहे, आप होंकारो तो भरो, सब हो जाए। गजानंद जी और नारद जी महाराज दो ही धारा नगरी राजा पुष्प ने महल रे कनो आगे जावता। अरे। तो राजा पुष्प री दो कन्या रिद्धि सिद्धि, योने देख न हंसी है। हाँ, हाँ, देव नहीं। के एक तो आदमी है ने एक कोई आदमी है, कोई हाथी में ओ कोई है? तो उण टेम में नारदजी महाराज वरदान रूप में श्राप दियो है कि हंसो तो अपने एक दिन ओ ही थोंरा शादी करी। अरे सा। तो उण टेम में कृष्ण भगवान री जान अटकी है। अरे सा। उण टेम में नारदजी महाराज पूगा है धारा नगर। वाह। और राजा पुष्प ने कहे, राजन, आपरी रिद्धि सिद्धि नांव री दो कन्या है। हाँ। एक म्हारो छोटो भाई है, उणने देवणी पड़ी। अरे सा। और म्हारे इण हिसाब हूँ जान अटक्योड़ी है। हाँ, जको वा पार करणी पड़ी। तो धारा नगर रो राजा पुष्प के, नारदजी महाराज, कन्या तो देणी जे, हाँ। पण मैं देखूं पहला म्हारे छोकरो पसंद आई तो देखो। अरे सा। के देखो न करो, इतनी टेम तो है कोनी, पण मने देख लो। मने देख लो। यार म्हारो वो छोटो है, म्हारो भाई है, म्हारो तो फूटरो ही है। हाँ, माड़ा है कोनी। तो राजा मन विचार कियो, नारदजी महाराज कोई झूठ तो बोले कोनी। हाँ, ए झूठ बोले कोनी, माड़ा करने वाला है। तो महाराज थे आपणे जाओ, जको जान बणा लेन आ जाओ, मैं तैयारियां करो। नारदजी महाराज के फुर्ती करजो सा, दिन थका थक म्हारो जान लेन जावणो, रेट कुंदनापुर भळे। अरे। हाँ। हाँ। तो अब नारदजी महाराज पाछा पहुंचिया है। अरे। और कृष्ण भगवान ने कहे, बापजी, मूं तो हगपण करन आगो। अरे। हमें बना बणाओ जकी बात करो गजानंद जी ने। हाँ। तब गजानंद जी ने बंदरा बणाया है। अरे। तो फूलमाला इतनी पहरा दी के हूंड पूरी ढक दीनी। हाँ। दो आंखें उघाड़ी राखी। हाँ। आंखें तो घणी मोटी लाइट जियों पळकती। दोस्तों, आरबी सॉन्ग स्टूडियो भूराराम को सरप्राइज करें। अब बरात लेन सीधा धारा नगर पूगा है। अरे। जाओ तो सीधा तोरण ऊपर ही गया है। ठीक है, वाह। तो उठे वे कंवर कले भी लेन आवे सखियों। हाँ, हाँ। वे कहे, मैं तो निरखूं बंदड़ो। निरखो बंदड़ो। गजानंद जी, हाँ, नारदजी महाराज के, हाँ। निरखो पछे। हमार थे निरखो तो म्हारे हैंग है जको सेटिंग केड़ो बगैर दंते। हाँ, म्हारे के बनेड़ो है। हाँ। ए, थारे निरखणो ही है तो चौरी उतारी पछे, हाँ, निरखो। हाँ, निरखो। अरे सा। खैर कईं कोनी, मैं तो पछे निरख ले। वाह। अब तोरण पर चौरी ऊपर गया है, अरे। रिद्धि सिद्धि रे हाथे फेरा खाया है। हाँ सा। और उठो सीखो वे। हाँ सा। उण टेम में उठा री सखियों कहे, हमें तो मुंडो भलो ही बताओ। हमें तो बताओ। तो उण टेम में फूलमाला आगी लीवी है। अरे। अर देखे तो बा हूंड 10 फुट री। वाह। अर उण टेम में वे कहे, ओ तो उंडे नाल आगे आगे। आगे, आगे, आगे। तो उण टेम में उठा री सखियों गजानंद जी ने कोई कहवे। अरे। अरे सुणो सुणो गणपत जी जवाई, अरे कुण बाबल कुण माई, सुणो। थारी माता बड़े घरां री जाई, थारो बाप बड़ो भिखारी। दोस्तों, आरबी चैनल को सब्सक्राइब जरूर। थारो बाप मोती बण आयो, थारी माता रे मोजड़ियों लायो। थारो थारी माता भीलणी बण आई, शिवजी को चलण कोई। थारी सखी काळो डोरो एक लाई, गणपत जी री सूंड नपाई। जद गणपत सूंड हिलाई, सारी ओ सखियों तिरलाई। जद सुणो सुणो गणपत जी जवाई, थारे कुण बाबल कुण माई, सुणो। चंद्र भगवान की। अरे सा। हाँ सा, तो उठा री सखियों कहवे। हाँ सा। सुणो सुणो गणपति जमाई, थारे कुण बाबल कुण माई। माई। और माँ बाप कुण है? हाँ, वे बताओ। के थारी माता तो बड़े घरों री जाई। अरे। कुण? पार्वती जी। हाँ। राजा हिमाचल री बेटी। बेटी, अरे। और थारो बाप बड़ो भिखारी। भिखारी। कुण? शंकर भगवान। हाँ सा। यार के थारा माँ बाप एड़ा, कणे बांबी बण जाओ, कणे भील बण जाओ। हाँ, तर तर रूप। थारो बाप मोती बण आयो, थारी माता रे मोजड़ियों लायो। लायो। आजी थारी माता भीलणी बण आई, शिवजी को चलणे तोई। तोई। अब सखी एक काळो डोरो लाई, गणपति री सूंड नपाई। नपाई। कितनी लंबी है के? हाँ। यार गजानंद जी ने रीस आई है। अरे सा। तो कबे 5-7 जणी वांने दोळी फेरी हूंड। अरे सा, बस जणी। पकड़ हेंगों ने, आपरो मुंडो बतायो, उर्दू भंडार में हेंगों ने। हाँ। यार कियो कूकी बापड़ा, मैं हाथ छोड़ दे तो भळे कदे ही नहीं बोलो। हाँ, आज नहीं बोलो। जद गणपत सूंड हिलाई, सारी सखियों किरळाई। किरळाई। अरे सुणो सुणो गणपति जमाई, थारे कुण बाबल कुण माई। माई। अब गजानंद जी ने उठो सीखो हुई है। अरे। तो गजानंद जी कृष्ण भगवान री बरात रे हाथे रवाने हुए। हाँ सा। अठी कुंदनापुर में रुक्मणी जी विलाप करे। अरे। कि हे भगवान, मैं अगले जन्म में एड़ा कोई पाप किया। हाँ। तो म्हारे पर शिशुपाल आयो है, आप नहीं आओ। और जमान क्यों बैठो ना? अरे। मैं एड़ो कोई पाप कमायो, म्हारे पर शिशपालो आयो। मैं एड़ो कोई पाप कमायो, म्हारे पर शिशपालो आयो। कोई मैं काटी बरत कुआकी, कोई मैं झूठी दीनी साकी, कोई मैं कोई मैं हरियो पीपळ तोड़्यो, कोई मैं उंगला ते उंगलो जोड़्यो। दोस्तों, RB Song Studio Bhuraram को सरप्राइज करें। मैं एड़ो कोई पाप कमायो, म्हारे पर शिशपालो आयो। कोई मैं सासू नणंद सताई, कोई मैं रसत में सूळ खिंडाई, कोई मैं कोई बाळ बिपेवा माई, कोई मैं पूंगती गाय बताई। मैं तो पापण पाप कमायो, म्हारे पर शिशपालो आयो। कोई मैं अणसुण्यो नीर भरायो, कोई मैं चुगतो मोर उड़ायो। कोई मैं पाप करियो कमाई, म्हारे क्यों नहीं आवे या दुराई। मैं एड़ो कोई पाप कमायो, म्हारे पर शिशपालो आयो। चंद्र भगवान की। हाँ सा, तो रुक्मणी जी कहे, हे भगवान, अरे। मैं एड़ो कोई पाप कमायो, म्हारे पर शिशपालो आयो। आयो। कोई काटी बरत कुआकी, कोई झूठी दीनी साकी। साकी। कोई हरियो पीपळ तोड़ियो, कोई उबळा से उबळो जोड़ियो। जोड़ियो। हे भगवान, मैं एड़ो कोई पाप कमायो, म्हारे पर शिशपालो आयो। आयो। के कोई सासू नणद संताई, कोई रस्ते में सूळ खिंडाई। खिंडाई। कियो कोई रे कोंटा खिंडाया, कोई दुख दीनो। हाँ, मैं एड़ो कोई कियो बाळ बिचेवा माई, कोई चूंगती गाय बताई। बताई। या कोई छोटो बाळक हो, छोड़न गई परी हो, तीरो भूखो रोयो हुए मने। तो ही दोष लागे। अरे। मैं एड़ो कोई पाप कमायो, म्हारे पर शिशपालो आयो। आयो। कोई अणछोणियो नीर भरायो, कोई चुगतो मोर उड़ायो। उड़ायो। अड़ी कोई पापों करी कमाई, म्हारे क्यों नी आवे यदुराई। अरे सा। यानी भगवान क्यों नी आवे? हाँ, अरे क्यों नी आवे? इण प्रकार रुक्मणी जी विलाप करे। हाँ सा। अर अठी कृष्ण भगवान री बरात पहुंचे कुंदनापुर। हाँ सा। तो भगवान आपरी बरात रा डेरा किण जगह लगाया है? अरे। के शिशपाल जी रे जवान डेरा लगायोड़ा ने। हाँ। बगीचे में। हाँ सा। तंबू बीजा खोस रेडी कियोड़ा। अरे। उन्हें ऊपर अधर आकाशां में। वाह। बादल महल में। हाँ। अरे। तो अब कृष्ण भगवान रे हाथे ऐरावत नाम रा हाथी हा। हाँ सा। हाथियों ने कहे, भाई थे म्हारे हाथे हो, कई सहायता कर सको? हाँ भाई, कई सहायता। के बाप जी, एड़ी सहायता करो, म्हे तो शिशपाल जी री जवान आला ने बोग ना करो। ओ, हागेड़ा। तो भाई थारो चमत्कार बताओ। अरे सा। तो हाथियों कोई करियो है? हाँ सा। लीद बरसावणे हारू कीवी है ऊपरों। अरे। धड़ा धड़ मण मण ना गोळा पड़ना हारू है। गोळा पड़े ना। तो शिशपाल जी रे तंबू टूटन गया है कठे ही। अरे। और उण राक्षस रे ऊपर पड़े, तो राक्षस तो बोग ना हो गया। ओ, हागेड़ा। ऊपर देखे। अरे सा। विचार कियो, ऊपर हवाई जहाज में कोई ऑटोमेटिक गोळा कहीं पड़े। कठों पड़ना। कठों आवे। अरे सा। तो उण लीद में भरीज गया, बोग ना हो गया है। हाँ। कई तो दब गया लीद में, तो वहाँ नहीं, खत्म हो गया। ओ, कई तो मर गया। अब कृष्ण भगवान आपरे मोटा भाई है बलदेव जी। अरे सा। वे शस्त्र कोई राखता, एक हाथ में हळ ने एक हाथ में मूसल। मूसल। तो वोरो नाम पड़ गयो हलधर जी। वाह, हळ लागणे। तो, हाँ, तो अरे। हलधर जी ने कहे, हमें थे जाओ। हाँ सा। जान चेतन करो तो वोने ठा पड़ जावे। हाँ। कि लाल जवान आ गई है। अरे। तो हलधर जी एक माली रो रूप धारण कियो है। अरे सा। आंटो टूटो पोतियो ने ऊंचो ऊंचो धोतियो। धोतियो। एक हाथ में हळ ने एक हाथ में मूसल। मूसल। और शस्त्र लेन रवाना होया है। अरे सा। और शिशपाल जी रे डेरे जावे। वाह। यार कोई कहवे। हलधर बंधु उतर्यो कर माली का भेष। डेरे गयो शिशपाल के तो बोल्यो वचन अनेक। भागो रे भागो डेरे वाला, म्हे अठे बाड़ी बावां। दोस्तों, RB channel को सब्सक्राइब जरूर। श्री कृष्ण परणीजण आवे, फुलबाड़ी लगवावां। लगवावां रे। भगवान की। तो हलधर जी शिशपाल जी रे डेरे पहुंच्या है। अरे। यार आगे वे तो लीद हूँ भरीजोड़ा बोग ना होयोड़ा है। ओ, बढ़िया। और हलधर जी कहवे, हाँ सा। अरे भागो भागो डेरे वाला, म्हे अठे बाड़ी बावां। बावां। श्री कृष्ण परणीजण आवे, म्हे तो फुलबाड़ी लगावां। लगावां। अरे भाई हटो। हटो, हटो। कुण? भाई। अठे म्हारो बगीचो लगावणो है। अरे। भगवान री जवान आवण वाली। हाँ। ओ, वहाँ राक्षस विचार कियो, जणा तो बगीचो लगावणे इणी खात नोकी है। बेटे ऊपर, हाँ, गाडा पर। तो राक्षसों रो तो हवा क्रोधी वे। अरे सा। राक्षस कहे, इने पकड़, मार दो, खत्म कर दो, खा जाओ। अरे सा, छोड़ो मत। हलधर जी के हामी आवे जण ठा पड़े। हाँ, आग बैठे को बात। तो वे राक्षस क्रोध रे मां हामी आवे दौड़न। अरे सा। तो नेड़े जावणी छाती पड़े नी। हाँ। पण हलधर जी पण हळ ऊं खोंचे नेड़ो एक एक राक्षस ने। अरे, बहुत। यार एक मूसल री मोहर छाप लगावे पंचायत। वाह, आगे पक्की। नेड़ो खोंच ने एक दे माथे में एक खोंगा। वाह। नेड़ो जावे। हाँ, पास, पास। उन्हें सबने खोंच खोंच ने खत्म करना शुरू कर देना। अरे सा। तो एक जणो जान शिशपाल जी ने कह्यो, बना सा, हमें ओ रुमाल आगो ले लो मूंडा। हाँ, आवड़ो ही। क्यों? क्यों कोई? तो क्यों कोनी, एक माली आयो जको हामी जावे जको एक ने जीवतो को छोड़े। हाँ, हाँ, पक्की छाप। किता के एक माली तो एक आयो आज तो दो चार आयो थे कोई करो। तो कहीं के मार तो आई बदे। अनो, बद तो ये। ऊपर तो। तो शिशपाल जी कहे सा, मैं तो बींद री पदवी में हूँ, मैं अठे लड़ाई नहीं करां। तो लड़ाई करो कौन? तो कीकर करां? के माओ तो मैं कहीं नहीं वैसा, अठे मैं कई मरिया, कई दबिया, कई दौड़िया जावे। जावे। मोटे बंदरो बणियोड़ो बैठो, मालीड़ो जान खपावे। खपावे। अरे तो के आपणे भुआ जी आने हाथे वे कट गया जरा। फुर्ती करो। के ठा नी कठे लीद में दब गया वेला। हाँ, वही पता। तो के वने जान चेतन तो करो। तो जा और भुआ जी ने जगाया है। अरे सा। अरे भुआ जी दांत निकाल दौड़िया हम। देख ले मारे। हलधर जी मन विचार कियो, हमें राक्षस कोई भारी है। हाँ, पण देखो, आउण दो कीकर वे। ठीक है। तो हळ मूसळ ले हळधर चालियो, जरा सामने आई। आई। हळ में घाल अबूठी फेरी मूसळी धमकाई। धमकाई। तो भुआजी रे दांत बारे। अरे सा। तो भुआजी मरती टेम पाछो राक्षसी रूप धारण कियो है। हाँ, हाँ। अरे, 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 दो जोजन डिगी बधी है। लांबी। बधन पाछी पड़ी हमारा जोन रे ऊपर। तो आधा आधा बळ नीचे दब गया भुआजी रे। वाह। अरे। अब लारे कहे आज हळधर जी रे हमारे युद्ध हुयो है। हाँ सा। पण युद्ध में खत्म हो गया है। हो गया, बन गया। शिशपाल जी री जोन रे मां सिर्फ तीन जणा जीवता रिया है। वाह। कौन कौन? अरे। एक तो शिशपाल जी खुद। अरे सा। क्योंकि शिशपाल जी ने वरदान हो कृष्ण भगवान रो। हाँ। कि जड़ तक 100 गुनाहगारी मारो मैं जड़ तक माफ है। अरे। जड़ तक खत्म नहीं करूं। हाँ सा, वरदान है। इन वास्ते खत्म कियो नहीं शिशपाल जी ने। अरे। अर एक मारा खवा जी ने एक जरासंध काको। काको। ए तीन जणा जीवता रिया सिर्फ। अरे सा। तो अब शिशपाल जी मोड़ा पड़न बैठा है। अरे सा। अर मन में विचार कियो, हमें किंकर करो? हमें किंकर? आपने भोजे सा पहला ही घणो ही मना कियो, आप एक ही मोनी कोनी। हमें जान मुंडो किंकर बताओ, जा तो नाक बाढ़ लेगा। अरे सा। तो शिशपाल जी जरासंध काके ने कहवे। हाँ सा। अब शिशपाल बिलको भयो, अरे सगळी जोन खपाय। जरासंध काके ने यूं कहवे, काका छुरी कटारी बेग मंगा। अब शिशपाल बिलको भयो, सगळी जान खपाय। खपाय। जरासंध काके ने यूं कहवे, काका छुरी कटारी बेग मंगाय। मंगाय। क्योंकि अठे खान मर जाऊं। हाँ। पाछो जान मुंडो किंकर बता। जड़ खवाजी बैठो रहीजे। अरे सा। खवाजी कहे मोटियो यूं कोई हिम्मत हारो। हाँ, थोड़ा हेठे रो। अजे तो ठाकर ठाकर आया है। हाँ। कंवर सा लारे बैठा है। अच्छा। वो जाऊं तो एक जान बणा लियो भळे। हाँ, बड़ बुला लाऊं। शिशपाल के भाई कहीं जोधा हा जगत अड़को में आ गया। अर लारे कोई गादी पे जड़ा है तो बंद राखो। तो गादी पे अड़ी राज करी। अरे सा। हेमन क्यों मरा वाला? हाँ, आगे वैसे जणो खवाजी देख्यो, या तो मैं हिम्मत हारी उड़ाई जे। हाँ, आप यूं करो, हालो बेगा पाछा चंदेरी। बधाई तो ले आओ। वाह। खवाजी आपरे पाछा रवाना हो गया है। अरे सा। शिशपाल जी विचार कियो, हमें दिन रात तो पाछा नहीं जाओ। हाँ, रात रा। क्यों हमें कोई मिले तो कहे गया जण दिन ऐसा गया ना, मैं यूं ली दूं भरी जुड़ा की कराया। आपो तो क्यों करो, अंधेरो पड़ी। हाँ, ढकी ढकी। जणो हालो। अरे सा। हालण वाली जगह तो मोड़ी है। हाँ, हाँ। पण उठे ही बैठा बैठा विलाप करे। अरे मैं तो जहर विष खाय मर जासूं, पण चंदेरी नहीं जासूं। मैं तो जहर विष खाय मर जासूं, पण चंदेरी नहीं जासूं। मैं निनोणू सात जोनी खपाया। दोस्तों, RB song studio Bhuraran को सब्सक्राइब करें। अब शिशपाल जी उठे बैठा बैठा विलाप करे। हाँ सा। मैं तो जहर विष खाय मर जासूं, पण चंदेरी नहीं जासूं। नहीं जासूं, उठे बोलूं नहीं। मैं 99 लाख जोनी खपाया। अरे। अब मुखड़ो कैसे दिखलासूं, मैं चंदेरी नहीं जासूं। जासूं। मारी भोजाई सुलक्षणा नारी मने जाते नहीं देवेला गाली। गाली। उन्हें जाना मुंडो किंकर बताऊं? हाँ, किंकर बताऊं, पहले ये कहती। पण हमें पहला तो उठे कोई मनवारी करतो, पछे तो पाणी पावण वाळो नहीं कुंदनापुर में तो। अरे सा। पण दिन दोरो और निकालियो। अरे। जड़े अठी खवाजी है जको चंदेरी पहुंच गया। हाँ सा। खवाजी जा महलों चढ़िया है। अरे, तो भोजाई सा तो अडीकता ही जा, हाँ, के जौन आवण वाली वेला। जड़े खवाजी ने आवता देखिया, राजी होया मन में। अरे। के जौन आगी दीखे। हाँ। तो शिशपाल जी रे भोजाई सा के आओ खवाजी आओ, हाँ, को ब्याव री बातों। अरे। के बधाई आवण दो पहला। पहला बधाई दे दो, पछे भरोसो कोनी। अरे। अरे के बधाई थारी करी, को तो करी, केड़ी कई हमटावणी। हाँ। किताक दायजे में आया, किताक हथले में आया? वाह। खवाजी के हमें हाजक हैंग आ गया। तो खवाजी कोई कहवे। अतळे में हरी मूसळ दीनो, मूसळ एड़ी रोळ मचाई। अरे। केवे नाई जी सुण ले राणी, सगळी जान खपाई। अरे। खवाजी केवे। हाँ सा। के उठे तो घणकरा हथले में आ गया। भगवान आया। हाँ। देखो, एक मूसळ दीनो। अरे। तो धोळे दिन रा तारा निंगे आया हेंगों ने उठे। हेंगों ने दिया। हथले में हरी मूसळ दीनो, मूसळ एड़ी रोळ मचाई। मचाई। केवे नाई जी सुण ले राणी, ये सारी जान खपाई। खपाई। हमें थे बोले हळका हाथ करो पर। अरे, हेंगों ने सफाई कर दी। के आ तो हम उठा ही दी। हाँ, तो पहला कर दी। तो बना सा कठे है? के मैं तो जड़े उठे ही बैठा। उठे बैठा। तो हमें भोजाई सा नींद थोड़ी आवे। पूरी रात भर नींद नहीं आई है। अरे सा। अठी शिशपाल जी दिन बदियो, अंधेरो पड़ियो है। हाँ। ए रवाने होया है। हाँ सा। तो रातों रात आ एक जूनो महल उणमें जान बैठ गया। उणमें बैठा, वाह। भोजाई सा ध्यान राखता है, हाँ। उठे पड़े। उण महल में बैठा दिए। अरे। सुबह दिन उगो है। हाँ। फिर आपरे दासियों ने लीवी हाथे। अरे। और उण पुराणी महल में पुगा है भोजाई सा। वाह। तो अब शिशपाल जी नीचो माथो कियोड़ो बैठा। अरे। पावणो गुजरे हामी नहीं देखे। हाँ। तो भोजाई सा कोई कहवे शिशपाल जी ने। अरे आवो, आवो रे देवर सा, आवो, मारी लाडी कने पगे तो लगावो। दोस्तों, RB channel को आवो, आवो देवर सा, आवो, तारी लाडी कने पगे तो लगावो। कां गया रे सती सुभागा, कठे गया रे निनाणू राजा। कां गई चढ़ण वाली घोड़ी, कठे गई रे भाइयों रे वाली जोड़ी। मैं थने घणो ही समझायो, थारे दाय एक नहीं आयो। अब धरण पड़्यो शिशपाळो, जिनो मूंडो गयो काळो। ज्यारो पदम भगत जस गावे, भाभी जळियों ने कोई ये जळावे। आवो, आवो रे देवर सा, आवो, रुकमणिया ने पगे तो लगावो। चंद्र भगवान की। वाह साहब वाह। हाँ सा। अरे। तो भोजाई सा केवे, हाँ सा। आवो देवर सा आवो, थारी लाडी सा ने पगे तो लगाओ। लगाओ। के थाने हेंगों पहला थारे पगे लगाओ। हाँ, पीढ़ियों खुले। अरे सा। अरे कठे गया छत्तीसों बाजा, कठे गया 99 राजा। राजा। कां गई चढ़ण वाली घोड़ी, कठे गई भायां वाली जोड़ी। जोड़ी। अरे मैं थने घणो ही समझायो, पण थारे दाय एक ही नी आयो। आयो। अब धरण पड़ियो शिशपाळो, जिणो मुंडो हो गयो काळो। काळो। ज्यारो पदम भगत जस गावे, भाभी हूँ जळियो ने कोई जळावे। अरे सा, हरियो पछे कोई मारे। अरे। जणो भोजाई सा देख्यो, हमां तो मरोड़ो बराबर है। पाछा आपरे महल गया है। हाँ सा। तब शिशपाल जी री बरात ही, बात पूरी होगी। अरे, आगे भी। अर शिशपाल जी पाछा आ गया। हाँ। अठी कृष्ण भगवान कुंदनापुर में आपरी बरात रा डेरा लगाया जमीन रो। हाँ, हाँ। और रुक्मण जी सात सहेलियों रे हाथे कुंदनापुर शहर हूँ बारे जगदम्बा रे मंदिर में जगदम्बा रो पूजन करने वास्ते आवे। अरे। और धूप अगरबत्ती कर हाथ जोड़ और प्रार्थना करे, हे माता, कृष्ण भगवान वर मिलाओ। अरे। तो उण टेम में कृष्ण भगवान आपरो रथ ले और मंदिर आगे आवे। हाँ। और वहाँ सहेलियों रे बीच में रुक्मणी जी रो हाथ पकड़ आपरे रथ में बैठा। अरे, अरे। और द्वारकापुरी ने रवाना हो जावे। अरे सा। तो वे सखियों पाछी पहुंची है। अरे। महल में। हाँ। और रुक्मणी कहने कहे, तू तो कहतो वो गिवाळियो है, चोर है। हाँ। तो थारी बहन ने लेन गयो परो। हाँ, वो तो गयो परो। अब रुक्मणी मन विचार कियो, हाँ। शिशपाल जी रे जोन में एड़ा एड़ा जोधा हा। अरे सा। वाने उण खत्म कर दिया, हमें आपों कोई करों? हाँ, आपों कईं हो ही नहीं सके। तो राजा भी यूं कहे, मैं तो पहले ही कह्यो सा, आपों कृष्ण भगवान हाथे शादी करो रुक्मणी जी री। हाँ। वे पार ब्रह्म भगवान है, त्रिलोकी नाथ है। अरे सा। ठीक है, तो वो तो गिवाळियो है, चोर है, बड़े ठिकाणे पड़ना। हाँ, नंबर। कठे गियो थारो बड़ो ठिकाणो? हाँ, कौन यो ठिकाणे रो? तो राणी कहे, सुणो राजा जी, कर्म लेखी कुण मेटे? मेटे। मैं तो म्हारे घूंघटे रा धणी, कर्म कमाए थारे बेटे। बेटे। वाने डांस, ओई खबरों लाओ तो बारो। हाँ। के वो तो काळो है, चोर है, गिवाळियो है। अरे सा। हमें रुक्मणी एक और विचार कियो, ए जिंदगी भर आपन मेणियो दे। हाँ, इनके सामने। हमें जीने में की सार कोनी। अरे। आपों यूं करो, हालो लारे कृष्ण भगवान री बरात रे। हाँ, तो देखो, नौरो थोरो करो, भगवान मोहनी जण तो पाछा अठे ही लाओ। अरे। और रुक्मणी जी री शादी इण जगह ही करो। हाँ। बढ़िया दस दायजा दे। अरे, राजी खुशी। अर जे वांरे हाथ में खत्म हो जाओ, तो आपणो कल्याण हो जाए। अरे सा। तो रुक्मणी कंवर आपरी घोड़ी ऊपर चढ़ अरे। और लारे रवाना होयो है। वाह। तो जिण टाइम कृष्ण भगवान रे नजदीक पहुंचे, अरे। उण टाइम भगवान रुक्मणी रो हाथ पकड़ घोड़ी उतार आपरे रथ रे लारे बोंध दीनो। अरे सा। और ठिलनो रुकियो है। अरे सा। तो रुक्मणी जी के, बापजी, म्हारो भाई है, कि तो ये तो यूं कोई ठिलनो। हाँ, यूं, हाँ, कौन? के नहीं, ये थोड़ी भुरकी नौकंड करनी नहीं। हाँ, ये क्या भुरकी नौकंड हो तो। अरे। तो आखिरी नी छोड़े उण टाइम रुक्मणी जी कहवे, हाँ। के वरजोड़ा थे माना नहीं, आखिर जात अहीर। अहीर। अरे मत मारो हळधर जी रा बीर, म्हारे नैणों खळके नीर। नीर। तो उण टाइम में रुक्मणी रा बंधन खोले। अरे। और रुक्मणी झट भगवान रा चरण पकड़ लेवे। अच्छा। और कहे, हे बापजी, म्हारी बहन है, यूं लेन मत पधारो, पाछा कुंदनापुर पधारो। हाँ, मैं अभी रे स्वागत करूं। अरे। और कुंदनापुर में ही शादी करूं रुक्मणी जी। हाँ सा। तो भगवान तो दयालु है, भगवान तो उणरो अभिमान ही मेटनो। तो भगवान कहे, भाई थारो मन है तो हालो, कईं कोनी पाछा। हाँ। आपरी बरात पाछी मोड़े। अरे। और कुंदनापुर आवे। हाँ सा। तो कुंदनापुर पाछी जवान आवे उण टाइम में बढ़िया स्वागत करे भगवान री बरात रो। अरे सा। और राजा भीम ने ठा पड़े के भगवान री बरात पाछी आ गई है। हाँ। और रुक्मणी जी री शादी कृष्ण भगवान रे हाथे ही वेला। वेला। तो राजा भीम मन में बहुत खुश हुया है। अरे सा। और बढ़िया भोजन प्रसाद बनायो है। अरे। भगवान री बरात ने भोजन प्रसाद करायो है। हाँ सा। और कृष्ण भगवान रे तोड़ने वास्ते सोने रा थंब रोपावे। वाह। बोलो कृष्ण बलदेव की। वाह सा। अरे सोने वाला थंबला रोपाया राजा भीमा जी, तोरण आया में ऊभा श्री कृष्ण जी। बड़ी आरती सासू जी लाया। अरे मोहन मन मुळकावे जादूगर जी, तोरण आया में ऊभा श्री कृष्ण जी। दोस्तों, RB song studio Bhuraram को सरप्राइज करें। कृष्ण चंद्र भगवान की। अच्छा, तो के सोने वाला थंब रोपाया राजा भीम जी। भीम जी। तोरण आए ने ऊभा श्री कृष्ण जी। कृष्ण जी। तो उठे आरतियों बीजी लेन कुण आवे? हाँ। के सासू जी बे पहला कहता ने, हाँ, काळो है ने, गेवाळियो है, चोर है। अरे। हड़को लाग। हाँ सा। तबे आरती लेन आवे उंडे में भगवान कह तो नहीं, पण मन मन में हंसे। हाँ, मन में। क्योंकि थारी भुरकी नोक दी। हाँ, हम बस की करियो आया हो। बड़ी आरती सासू जी लाया। अरे। तो मोहन मन मुळकावे जादूवर जी। जादूवर जी। सोने वाला थंभ रूपाया राजा भीम जी, तोरण आए ने ऊभा श्री किशन जी। किशन जी। तो अब उठा री सखियां भगवान वास्ते कंवर कलेवो लेन आवे। हाँ सा। और कहे तो जीम नहीं जाणे। हाँ। निमाणी सा। कंवर कलेवो किशन जीम नहीं जाणे। वन रा वन में देन कराइयो, राजरीत कोई जाणे। दोस्तों, RB song studio Bhuraram को सब्सक्राइब करें। कंवर कलेवो किशन जीम नहीं जाणे। वन रा वन में देन चराइयो, राजरीत कोई जाणे। ओ तो रे रुकमइयो सारो, जीम सिखावे। कंवर कलेवो किशन जीम नहीं जाणे। चंद्र भगवान की। अब उठा री सखियों कहवे, कंवर कलेवो किशन जीम नहीं जाणे। जाणे। बन रा वन में देन चराइयो, राजरीत कोई जाणे। जाणे। तो जिंदगी में गायां चारी, राजरीत ने कोई। भगवान कहे नहीं, इतना दिन भूखा ही रिया आप। हाँ, क्यों कर दी माया? मोटा कीकर होया भूखा? अरे सा। अब कृष्ण भगवान कंवर कलेवो जो जीम। हाँ सा। और बाद रे में चंवरियों पर जावे। अरे। और रुक्मणी जी रे हाथे फेरा खावे। हाँ सा। करे किशन मुरार, आज मोरे आनंद भयो। दोस्तों, RB channel को सब्सक्राइब संग रुक्मणिया नार, कुंदनापुर में आनंद भयो। ए नारद जोशी बाते टीपणो। अरे बार बसायो मंगलवार, आज मोरे आनंद भयो। तेरा कार्य किशन मुरार, आज मोरे आनंद भयो। कृष्णचंद्र भगवान की। अब कुंदनापुर में रुक्मणी जी रे हाथे कृष्ण भगवान रो शादी धूमधाम हुई, बढ़िया दाजा दिया है। हाँ। और रुक्मणी जी ने सीख होवे। अरे। दोस्तों, RB song studio Bhuraram को सब्सक्राइब करें। गायक श्री अनोप दास जी महाराज, शिव मंदिर भंवालों की ढाणी, गांव घेवड़ा।